स्टार्ट। पढ़ो। 1 2 जल्दी पढ़ो जल्दी पढ़ो। 1 2 3 4 5 7 और जल्दी पढ़ो। 7 के बाद 8 9 10 पढ़ो। 8 12 13 14 और चाचू और पढ़ो। 16 के बाद 61 1 2 3 4 5 7 13 4 और चाचू और मम्मी और दादी और संडे मंडे पढ़ो। ABCD पढ़ो।